बिलासपुर म जिला खनिज संस्थान न्यास म सहायक ग्रेड 3 संविदा पद म धनंजय बरमाल 3 बछर ले कार्यरत रहिस। कार्य के दौरान धनंजय अपन मिले जिम्मेदारी अउ पद के अनुरूप कार्य ल लगन अउ ईमानदारी के संग दायित्व ल निर्वहन करिस। लेकिन तत्कालीन प्रभारी अधिकारी देवेंद्र पटेल कना जब अन्य विभाग म भर्ती बर अनुभव प्रमाण पत्र बर निवेदन करिस, तब 15 दिन बाद भी अनुभव प्रमाण पत्र नइ दिए गइस, जेकर ले अन्य विभाग म भर्ती ले वंचित होगे। उहें, संविदा कार्यकाल समाप्त होवइया रहिस, त देवेंद्र पटेल के माध्यम ले संविदा अवधि बढ़ाए जाए बर कलेक्टर ले शिकायत करे गइस, लेकिन नियुक्ति नइ दिए गइस। धनंजय ह बताइस के वर्तमान प्रभारी अधिकारी महेश शर्मा द्वारा ओखर कना जातिगत भेदभाव पूर्ण अपमानित व्यवहार करे जाथे। उहें, प्रार्थी ह ये भी बताइस के कोरोना काल म कोरोना पॉजिटिव हो गए रहिस अउ ओकर चपेट म ओकर पिताजी भी आ गइस। संक्रमण बाढ़े ले ओकर पिताजी के मौत भी होगे। अइसे म अब धनंजय के नौकरी भी चल दिहिस। अब धनंजय कलेक्टर कना गुहार लगावत हे कि ओला नौकरी म रखे जाए, नइ त अधिकारी देवेंद्र पटेल के ऊपर कार्यवाही करे जाए। मैं डीएमएफ कार्यालय में 3 वर्षों से कार्यरत था। इस कार्य के दौरान मैं गंभीर रूप से कोरोनाग्रस्त, संक्रमित भी हो गया था। इसके साथ मेरे चक्कर में पिताजी की डेथ भी हो गई और माताजी भी गंभीर रूप से संक्रमित हो गई। ऐसे हालात में, ऐसे हालात से मैं सरवाइव किया और अंततः आज दुर्भावनावश अधिकारियों द्वारा लगातार प्रताड़ित किया जाता था और अंततः मेरा जो है संविदा नियुक्ति समाप्त कर दी गई। इसको लेकर मैं आज कलेक्टर साहब के पास निवेदन किया हूँ, मेरी संविदा नियुक्ति बढ़ाई जाए और लगातार जिस तरीके से अधिकारियों द्वारा मेरे साथ दुर्व्यवहार किया गया है, उसको जांच कर उचित कार्रवाई करें। कितने सालों से कर रहे थे काम? मैं लगभग 3 सालों से इस कार्यालय में कार्यरत हूँ। कौन अधिकारी है? क्या भेदभाव कर रहा है? क्या कर रहा है? मेरे साथ एक सहकर्मी कर्मचारी है। चूँकि जो हमारे कार्यालय के प्रभारी अधिकारी हैं, उनके स्वजाति कर्मचारी स्वजाति हैं, इसलिए उनको रख लिया गया है। लेकिन वहीं मेरे साथ बिना नोटिस के मुझे बेदखल कर दिया गया है, मेरी नियुक्ति समाप्त कर दी गई है। मौखिक रूप से मेरे को बोला गया है कि आप कार्यालय मत आइए, लेकिन कोई लिखित, जो नियमतः लिखित दिया जाना चाहिए, वो नहीं दिया गया है मेरे को। आखिर में क्या चाहते हैं? मैं चाहता हूँ विधिवत संविदा नियुक्ति मेरी बढ़ाई जाए, क्योंकि मैंने इस नौकरी के कारण पिताजी को खो दिया, माता भी गंभीर रूप से घायल थी, अब जाकर थोड़ा संभली है और ऐसे समय में मेरी नौकरी चली गई तो मेरे ऊपर आश्रित परिवार भूखे मरने की संकट आ जाएगी। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।